اس کی گہری کالی آنکھیں غیر مرئی نقطے کو گھورے جا رہی تھی، جبکہ اس کے قدموں کے قریب وہ شخص بیٹھا مسلسل اپنی زندگی کی بھیک مانگا۔ لیکن جب مہناز سکندر کسی شخص کو اپنے مخصوص کمرے میں یاد کر لیتا تھا تو پھر وہ واپسی کبھی زندہ اس کمرے سے جا ہی نہیں پاتا تھا۔ وہ آدمی یکدم مزید قریب ہوا تھا اور مہناز کے جوتے پر ہاتھ رکھتے ہوئے بولا تھا، سرکار سائیں، خدا کی قسم ہم بے قصور ہیں، ہم نے آپ کی خبر ندیم کے پاس نہیں پہنچائی، اس کے اپنے بہت اثر و سراغ ہے، ہم نہیں جانتے آپ اس کو آپ کے مال کی خبر کیسے ہوئی، ہم وعدہ کرتے ہیں ہم جلدی اس آدمی کو پکڑ کر لائیں گے جو غدار ہے۔ جبکہ مہناز نے اپنی گہری کالی آنکھوں سے اس آدمی کو دیکھا تھا جو چاپلوسی کرنے میں ماہر تھا۔ وہ مہناز سکندر تھا۔ اگلے شخص کا چہرہ دیکھ کر اس کے دل کا حال جان جاتا تھا۔ اس نے اپنی ٹانگ سیدھی کی تھی، اس آدمی کے قریب تر آیا تھا، جبکہ وہ گھبرا کر پیچھے ہو گیا تھا۔ مہناز اس پر جھکتے ہوئے بولا تھا، لگتا ہے تم مہناز سکندر کے نام سے واقف نہیں ہو، جب بھی اس کے سامنے بیٹھ کر جھوٹ پر جھوٹ بول رہے ہو۔ اس کی بھاری آواز جیسے کمرے میں گونجی۔ قدموں میں بیٹھے اس آدمی نے خوف سے اپنی آنکھیں مینچ لی تھی۔ وہ کلمہ پڑھ چکا تھا کیونکہ اس کو معلوم تھا اب اس کی موت لازم ہے۔ مہناز دھیما مسکرایا تھا، ٹیبل پر رکھی اپنی گن اٹھائی تھی اور لوڈ کر کے اس آدمی کے ماتھے پر رکھی تھی۔ وہ ٹریگر دباتا اس سے پہلے وہ گڑ گڑاتے ہوئے بولا تھا، صاحب خدا کے لیے مجھے معاف کر دو، میں کبھی آپ کے خلاف نہیں جاؤں گا، ہمیشہ آپ کا وفادار رہوں گا۔ ندیم صاحب کو میں نے خبر پہنچائی تھی، لیکن میں وعدہ کرتا ہوں میں دوبارہ یہ غداری نہیں کروں گا، خدا کے لیے مجھے معاف کر دو، میرا ایک چھوٹا بچہ ہے۔ یہی سچ تو مہناز سکندر کو سننا تھا۔ یہ سننے کی دیر تھی کہ وہ ٹریگر دبا چکا تھا۔ اس کا ماننا تھا جو شخص ایک دفعہ غداری کر سکتا ہے وہ دوبارہ بھی یہ کوتاہی ضرور کرے گا، اور وہ کبھی بھی کسی کو بھی دوسرا چانس دیتا ہی نہیں تھا۔ گولی کی آواز سنتے ہی اس کے ملازم کمرے میں آ گئے تھے اور باڈی کو باہر لے جا رہے تھے۔ مہناز اپنی جگہ پر کھڑا ہوا تھا، ہاتھوں میں پہنے دستانے اتارے تھے، چہرے پر ہمیشہ کی طرح ایک سرد مسکان آئی تھی جو ہمیشہ کسی بھی غدار کو قتل کر کے ہی آتی تھی۔ اس کی زندگی میں زیادہ تر ایسے ہی لوگ شامل تھے جو کہتے تھے وہ اس کے لیے جان دے سکتے، لیکن اندر سے کتنے بڑے فرعون تھے، اس بات سے مہناز سکندر بخوبی واقف تھا۔ وہ سیدھا اپنے مخصوص کمرے سے مینشن آیا تھا۔ آج کی رات اس کا ارادہ ندیم سے ملاقات کرنے کا تھا۔ بہت ہو چکا تھا، ہر معاملے میں وہ شخص اس کے آڑے آ رہا تھا۔ وہ سب برداشت کر سکتا تھا لیکن اپنے کاروبار میں مداخلت نہیں۔ وہ دنیا کے لیے تو ایک مشہور بزنس مین تھا، لیکن اندھیری دنیا میں ایک ڈیول تھا جس کے کالے دھندے عروج پر چل رہے تھے۔ لیکن آج تک مہناز سکندر نے کبھی کسی لڑکی کو نہیں بیچا تھا، یہ بات ندیم کو بخوبی معلوم تھی، اور انہی وجوہات کی وجہ سے وہ مہناز سکندر پر ہاتھ نہیں ڈالتا تھا، کیونکہ اس کو معلوم تھا اگر وہ مہناز سکندر پر ہاتھ ڈالے گا تو اس کی زندگی برباد ہو جائے گی۔ لیکن اس کو معلوم ہی نہیں تھا اس کی چھوٹی موٹی خبریں جو وہ آگے پیچھے کہہ رہا تھا، اس کی وجہ سے اس کو کتنا نقصان ہو چکا تھا، اور مہناز سکندر سب برداشت کر سکتا تھا سوائے اپنے نقصان کے۔ وہ گھر آیا تھا، ملازمین اس کے اندر داخل ہوتے ہی الرٹ ہو چکے تھے، کیونکہ سب کو معلوم تھا اگر غلطی ہوئی تو معافی کسی صورت نہیں ملے گی، اور مہناز سکندر تھا جس کی ڈکشنری میں معافی کا لفظ موجود ہی نہیں تھا۔ وہ سیدھا اپنے کمرے میں آیا تھا اور واش روم چلا گیا تھا۔ کپڑے تبدیل کر کے اس نے بلیک رنگ کی شرٹ اور بلیک ہی ٹراؤزر زیب تن کیا تھا۔ اب اس کا رخ ڈائننگ روم کی جانب تھا جہاں پہلے اس کے لیے کھانے کی میز سجی ہوئی تھی۔ اس نے بہت تحمل سے بیٹھ کر اپنا کھانا تناول کیا تھا۔ جیسے اس کی نگاہ گھڑی پر گئی اس کے لب مسکراہٹ میں ڈلے تھے۔ وقت ہو گیا تھا ندیم سے ملاقات کرنے کا۔ اس نے اپنے ہاتھ نیپکن سے صاف کیے تھے، پلیٹ آگے کو کھسکائی تھی اور اپنی جگہ سے کھڑا ہو گیا تھا۔ وہ سیدھا اپنی گاڑی میں سوار ہو کر ندیم کے گھر کی طرف گامزن ہو گیا تھا۔ وہ جانتا تھا ندیم ایک سیدھا سادہ پولیس افسر ہے جو اپنا کام ایمانداری سے کرنے کی کوشش کر رہا ہے۔ ایک وہی واحد پولیس والا تھا جو اس کے کالے دھندوں سے واقف ہو گیا تھا، ورنہ آج تک کوئی ایسا اس دنیا میں پیدا ہی نہیں ہوا تھا جو مہناز سکندر کے کسی بھی کام تک رسائی حاصل کر پایا تھا۔ اس کی آنکھوں میں سرد تاثر تھے۔ وہ جانتا تھا اس کے گھر جا کر اس کو دھمکانا غیر قانونی ہے، لیکن یہ کرنا بے حد ضروری تھا۔ اگر وہ ڈھیل دیتا رہتا تو اس طرح اس کا اور نقصان ہوتا، اور مہناز سکندر کو یہ بالکل برداشت نہیں تھا۔ اس کی گاڑی ایک متوسط طبقے کے علاقے میں داخل ہو گئی تھی۔ اس نے روڈ پر ہی اپنی گاڑی رکوائی تھی
पीछे मौजूद उसके गार्ड भी रुक चुके थे। वो एक तरफ को गाड़ी पार करके उसके घर की तरफ बढ़ गया था। पीछे गार्ड भी आना चाहते थे लेकिन उसने रोक दिया था। उसके पास अपना हिफाजती सामान मौजूद था। उसे किसी चीज़ का खतरा नहीं था, और भला इस जैसे इंसान को किसका खतरा होता जो रोज़ाना मौत से खेलता था। नदीम के घर पास पहुंचकर उसने अपनी आईब्रो झुकाई थी। नदीम वाकई एक सच्चा और ईमानदार पुलिस अफसर मालूम हो रहा था। वो एक कच्चे इलाके में रहता था, जिसका साफ मतलब था कि उसने रिश्वत जैसे हराम काम को नहीं अपनाया था। उसने दरवाजे पर दस्तक दी थी। रात के 10 बज रहे थे। यकीनन नदीम का घराना सो चुका था, लेकिन फिक्र किसको थी। दूसरी बार दस्तक देने पर नदीम की बीवी शम्मा दरवाजे पर आई थी और सवालिया बोली थी, कौन है? एक नस्वानी आवाज़ सुनकर महनाज के होंठ मुस्कुराहट में ढले थे और वो हल्के फुल्के लहजे में बोला था, नदीम साहब घर पर हैं? उनका दोस्त हूँ, उनसे बात हो गई। उन्होंने कहा कि मैं आ जाऊँ और उनसे घर पर ही मुलाकात कर लूँ। आप दरवाज़ा खोल दें। वो बात बनाते हुए बोला था, और सदा की सीधी औरत उन्होंने दरवाज़ा एक दफ़ा के कहने पर ही खोल दिया था। वो एक पल के लिए हैरान हुआ था, भला एक पुलिस अफसर की बीवी इतनी बेसादा कैसे हो सकती थी। सर पर दुपट्टा जमाए वो वाकई कोई घरेलू औरत लग रही थी। वो धीमा मुस्कुराया था। महनाज देखने में बहुत खूबसूरत था। ऊंचा लंबा, दराज कद, चौड़ी जसामत, चेहरे पर हमा वक्त सजी हुई संजीदगी उसको मज़ीद खूबरू बनाती थी। शमा बेगम अपने सामने खड़े नौजवान को देख थोड़ा घबरा गई थी। परेशानी से बोली थी, जी क्या काम है आपको? वो बिना जवाब दिए उनके घर में दाखिल हो गया था। वो चाहता तो बिना दस्तक के भी उनके घर आ सकता था, लेकिन उसने दरवाजे से जाना ही ज़रूरी समझा था। शमा बेगम उसके पीछे पीछे आई थी। भला ये कौन था जो बिना बताए ही उनके घर में घुसता जा रहा था। उन्हें एक पल के लिए एहसास हुआ कि दरवाज़ा खोलकर उन्होंने गलत किया है, लेकिन फिर ये सोचकर सर झटक दिया था कि वह नदीम का नाम भी तो जानता है। यकीनन उनका दोस्त ही होगा। वो घर में दाखिल होते ही नदीम साहब को तेज़ आवाज़ में पुकारने लगा था, लेकिन अचानक ही सामने कमरे का दरवाज़ा खुला था और एक लड़की दरवाजे पर नमूदार हुई थी। जबकि मनहार सिकंदर को पहली बार अपना दिल धड़कता हुआ महसूस हुआ था। वो लड़की महज 18 बरस की थी। गहरी आंखें, सफ़ेद धुंधिया रंगत, कंधे से नीचे तक खूबसूरत बाल जो बहुत ही शानदार अंदाज में बनाए गए थे। गुलाबी लिबास पहने वो लड़की आसमान से उतरी कोई परी मालूम हो रही थी। फूले फूले गाल, वो शायद 5 फीट थी, लेकिन इंतहा की खूबसूरत थी। वो अपने कदम इस लड़की की तरफ बढ़ाता इससे पहले नदीम साहब सीढ़ियों से उतरते हुए नजर आ रहे थे, जबकि मनहाज बिल्कुल ही सामने खड़ी इस लड़की में गुम हो गया था। उसने आज से पहले और भी हुस्न देखे थे, लेकिन इस लड़की में कुछ अलग ही बात थी। उसका चेहरा मासूमियत भरा था, और आज से पहले मनहाज ने इतना मासूम चेहरा अपनी पूरी जिंदगी में नहीं देखा था। नदीम साहब बड़बड़ाते हुए बोले, तुम मेरे घर में क्या कर रहे हो? तुम्हें यहाँ का पता किसने दिया? नदीम की आवाज़ सुनकर मनहाज सिकंदर का तसलसल टूटा था। वो जो किसी एहसास के तहत सामने खड़ी छोटी सी लड़की की तरफ अपने कदम बढ़ा रहा था, यकदम ही होश में आया था। उसने पलट कर देखा तो नदीम काफ़ी घबराया हुआ मालूम आ रहा था। उसके चेहरे पर एक तमस्खुर उड़ाती मुस्कान आई थी और वो नदीम की जानिब देखते हुए बोला, हैरानगी हो रही है तुम्हारी बात पर। तुम और मुझसे ये सवाल पूछ रहे हो कि मुझे कैसे पता चला? क्या तुम्हें मालूम नहीं कि मैं कौन हूँ? इसकी बात सुनकर नदीम साहब के चेहरे के तासुरात तब्दील हुए थे और वह मनहाज की जानिब देखते हुए बोला था, तुम्हें यहाँ नहीं आना चाहिए था। ये सब कारोबारी मामलात हैं, हम बाहर ही तय करें तो बेहतर है। मेरी बीवी बेटी परेशान हो रही है। मनहाज सिकंदर, तुम जाओ यहाँ से। जबकि वो सर झुकाकर मुस्कुराया था। ये इसकी आदत में शुमार था और वो नदीम साहब की जानिब देखते हुए बोला था, अरे इन दोनों को परेशान नहीं होना चाहिए, अब तो हम रिश्तेदार हैं। क्यों ससुर साहब? वो गर्दन टेढ़ी करके बहुत ही पुरस्कार लहजे में बोला था, अपने कदम सामने खड़ी इस लड़की की जानिब बढ़ाए तब जो मनहाज सिकंदर की ये बात सुनकर थोड़ी खौफजदा हो गई थी और उसको अपने करीब आता देख मुजस्मा बन चुकी थी। नदीम उसकी बात समझता इससे पहले मनहाज अबीहा के पास पहुंच गया था और उसका बाजू पकड़ते हुए बोला था, छोटी बड़ी तुम बहुत खूबसूरत है और ये खूबसूरती सिर्फ मेरे लिए है। मेरी मासूम गुड़िया, ये बोलते ही वो अबीहा को अपने साथ लगा चुका था, जबकि नदीम की आंखें बड़ी हो गई थी। गुस्से के बायस उनका चेहरा लाल सुर्ख हो गया था और वो मनहाज की जानिब देखते हुए बोले थे,
یہ کیا بدتمیزی ہے، چھوڑو میری بیٹی کو۔ تمہیں معلوم ہے وہ محض 18 سال کی ہے اور تم 28 سال کے۔ میری بیٹی اور تم میں زمین آسمان کا فرق ہے۔ خبردار جو تم نے غلط نگاہ سے میری بیٹی کو دیکھنے کی کوشش بھی کی، میں سب چیزیں فراموش کر دوں گا کہ تم کون ہو اور کیا کام کرتے ہو۔ وہ مزید کچھ کہتا اس سے پہلے ہی منہاس سکندر نے اپنی جیکٹ کے پیچھے چھپائی ہوئی بندوق نکالی تھی اور اسی پل ابیحہ کے سر پر رکھتے ہوئے ٹھنڈے ٹھار لہجے میں بولا تھا، لگتا ہے ندیم صاحب تم میری اصلیت سے ابھی تک واقف نہیں ہوئے ہو۔ جس پر میری نگاہ پڑ جاتی ہے وہ صرف اور صرف میری ہوتی ہے، اور تمہاری بیٹی مجھ سے پتھر کا دل دھڑکا چکی ہے۔ تمہیں کیا لگتا ہے کہ میں منہاس سکندر اس کو اب کسی اور کا ہونے دوں گا؟ یہ میری ہے اور اب یہ میری رہے گی۔ جو چیز مجھے پسند آ جاتی ہے اس کو میں حاصل کر کے ہی دم لیتا ہوں۔ جبکہ ندیم صاحب کے چہرے کی ہوائیاں اڑ چکی تھیں۔ وہ جانتے تھے یہ آدمی کس طبیعت کا انسان ہے۔ ان کی بیوی کافی گھبرا چکی تھی۔ ندیم صاحب کچھ کہتے اس سے پہلے ہی منہاج ابیحہ کا بازو تھام کر باہر کی طرف بڑھا تھا، جبکہ ندیم صاحب اس کے راستے میں حائل ہوتے ہوئے منت بھرے لہجے میں بولے تھے، میرا اور تمہارا آپسی معاملہ ہے، خدا کے لیے میری بیٹی کو چھوڑ دو۔ وہ بہت معصوم اور حساس ہے، اسے دنیا کا کچھ نہیں پتا۔ تمہاری دشمنی میرے ساتھ ہے، تمہیں جو کرنا ہے تم کر لو۔ اگر تم میرا قتل کرنا چاہتے ہو تو مجھے منظور ہے۔ میں نے تمہارا کام پکڑوانے کی کوشش کی تھی، لیکن میں وعدہ کرتا ہوں منہار سکندر میں تمہارے راستے میں دوبارہ نہیں آؤں گا۔ لیکن میری بیٹی… وہ مزید کچھ کہتا اس سے پہلے ہی منہاج نے اس کے ہونٹوں پر اپنی انگلی رکھی تھی اور اس کے چہرے کو دیکھ پورے اسرار لہجے میں بولا تھا، خاموش ہو جاؤ، بھلا دماغ سسر کو مارتے ہوئے اچھا لگے گا؟ میری ہونے والی بیوی کیا سوچے کہ آخر میرے بارے میں؟ حد کرتے ہو آپ، چلو میں چلتا ہوں، پھر کبھی ملاقات ہوگی، اور ہاں پریشان نہ ہونا، تمہاری بیٹی کا بہت خیال رکھوں گا۔ یہ بول کر اس نے اپنے قدم آگے کی طرف بڑھائے تھے جب اچانک کہ ندیم اس کے قدموں میں بیٹھ گیا تھا اور منہاج نے بزاریت سے ندیم صاحب کی جانب دیکھا تھا۔ اس کے ساتھ کھڑی ابیحہ ہولے ہولے کام رہی تھی، اس کی حالت خراب ہوتی جا رہی تھی۔ اس کے باپ کے کہنے کے بالکل ٹھیک مطابق اس نے واقعی دنیا نہیں دیکھی تھی۔ اس نے ہمیشہ اپنے ماں باپ کی انگلی پکڑ کر اپنی زندگی گزاری تھی، اور آج کسی اجنبی کے ہاتھ میں اپنا بازو دیکھ اس کی جان نکلنے کے در پہ آ چکی تھی، اور اپنے باپ کو ایک اجنبی کے سامنے گڑ گڑاتے ہوئے دیکھ اس کی حالت مزید خراب ہو رہی تھی، کیونکہ کبھی بھی اس نے اپنے باپ کو اتنا بے بس نہیں دیکھا تھا۔ منہاج ندیم کی جانب دیکھتے ہوئے بولا تھا، ارادہ تو کل تھا، مگر تمہاری حالت دیکھ کر ابھی ہی نکاح کر لیتے ہیں۔ یہ بول کر وہ ابیحہ کو لیے صوفے کی طرف بڑھا تھا اور اپنا موبائل نکال کر احتشام کا نمبر ڈائل کیا تھا۔ احتشام کوئی اور نہیں بلکہ منہاس سکندر کا سب سے بہترین دوست تھا۔ یہ کہنا غلط نہیں تھا، اگر منہاس سکندر کو کسی پر یقین تھا تو وہ احتشام علی کی تھا۔ فون کرتے اس نے محض ایک ہی بات کہی تھی، میرا نکاح ہو رہا ہے، مولانا اور گواہوں کا بندوبست کر کے پتہ جو میں بھیج رہا ہوں وہاں پہنچ جاؤ۔ جبکہ ندیم صاحب کا برا حال ہو رہا تھا، وہ کسی بھی طرح یہ سب روکنا چاہتے تھے، لیکن منہاس سکندر کے سامنے اف ہی نہیں کر پا رہے تھے۔ وہ ایک بار پھر گڑ گڑاتے ہوئے بولے، تم کیوں میری جان کے دشمن بنے ہو؟ آخر مجھ سے کیا خطا سرزش ہو گئی؟ میں نے محض تمہارا کام ہی تو پکڑوایا، یہ میری ڈیوٹی کا حصہ ہے۔ اگر یہ میں نہیں کروں گا تو میں اجرت کس بات کی لے رہا ہوں؟ تم کیوں میری بیٹی کے ساتھ اس طرح کر رہے ہو؟ جبکہ منہاج اس کی طرف دیکھتا بھی نہیں چاہتا تھا۔ ابیحہ مسلسل اس کی گرفت سے آزاد ہونے کی کوشش کر رہی تھی، لیکن منہاج سکندر کی گرفت کافی مضبوط تھی۔ شمع بیگم جو خوف سے ایک جگہ کھڑی ہوئی یہ تماشا دیکھ رہی تھی، اچانک ان کے پاس آئی تھی اور اپنے شوہر کو دیکھتے ہوئے پریشان لہجے میں بولی، یہ سب کچھ کیا ہو رہا ہے؟ یہ کون ہے اور یہ ہماری بیٹی کے ساتھ اس طرح کا رویہ کیوں اختیار کر رہا ہے؟ وہ مزید کچھ کہتے اس سے پہلے ہی ندیم صاحب نے گھماتا ہوا زناٹے دار تھپڑ ان کے منہ پر رسید کیا تھا اور انہیں دیکھتے ہوئے غصے بھرے لہجے میں بولے تھے، یہ سب تمہاری وجہ سے ہو رہا ہے۔ بولا بھی تھا کہ میں جا رہا ہوں دروازے پر، لیکن سنتی کب ہو تم؟ جبکہ یہ تماشا منہاج بہت دلچسپی سے دیکھ رہا تھا۔ ابیحہ اس کے ہاتھ پر اپنے ناخن گاڑ چکی تھی، وہ اپنا بازو اس کی گرفت سے کسی بھی طرح چھڑوانا چاہتی تھی، لیکن منہاج کو کوئی فرق نہیں پڑ رہا تھا۔ اس نے پلٹ کر ابیحہ کی طرف دیکھا تھا جو اپنی نم آنکھوں سے مسلسل اسی کو گھور رہی تھی۔ اس نے ایک جھٹکے سے ابیحہ کو اپنے قریب تر کیا تھا
और उसको देखते हुए बोला था, लिटिल प्रिंसेस चुप करके बैठ जाओ, ये ना हो तुम्हारे लिए ज़िंदगी मुश्किल हो जाए। अगर दोबारा तुमने मेरे पास से हिलने की ज़रा भी कोशिश की तो मैं तुम्हारा हश्र बिगाड़ दूंगा। जबकि अबीहा उसकी बात सुनकर कांप उठी थी। वो हमेशा ही ज़रा तेज़ लहजे पर डर जाती थी और अब उसकी बात सुनकर उसके जिस्म पर वाज़ह कपकपी तारी हो चुकी थी। शमा बेगम और नदीम साहब मनहाज को ही देख रहे थे। अबीहा का दिमाग सुन्न होता जा रहा था। वो तो एक मर्द की आवाज़ सुनकर अपने कमरे से बाहर आई थी, लेकिन अब अपने आप को मुश्किल में फंसा देख उसे सिर्फ और सिर्फ रोना आ रहा था। उसके माँ बाप किसी भी तरह उसको मनहाज की पहुंच से दूर करना चाहते थे, लेकिन अब ये मुमकिन नहीं था। इस जल्लाद की निगाह इस मासूम परी पर पड़ गई थी और अब इसकी आज़ादी सिर्फ और सिर्फ मौत थी। वो दोनों मियाँ बीवी ही थक कर ज़मीन पर बैठ चुके थे। थोड़ी देर बाद ही एहतशाम और कुछ आदमी घर में दाखिल होना शुरू हो गए थे। इनकी बीवी ने फ़ौरन ही अपना चेहरा ढांप लिया था। यही अंदाज ज़बीहा का भी था। मनहाज के लब मुस्कुराहट में डले थे, यानी इसकी बीवी पर्दा करने की आदी थी। उसे दिल ही दिल में इस बात की बेहद खुशी हुई थी। नदीम साहब बेसाख्ता अपनी जगह से खड़े हुए थे और बेबसी से चिल्लाते हुए बोले थे, कुछ भी हो जाए मैं अपनी बेटी का निकाह तुम जैसे गुंडे से कभी नहीं करवाऊंगा। मुझे तुम्हारे बारे में साफ मालूम है, तुम एक फिरौन शख्स हो जिसको हराम और हलाल की पहचान ही नहीं है। वह मज़ीद कुछ कहता कि अचानक ही एहतशाम उसकी तरफ बढ़ा था। उसके सामने वो उसके बेहतरीन दोस्त को उल्टा सीधा बोल रहा था, वो कैसे सुन सकता था। वो थप्पड़ मारता उससे पहले ही मनहाज बोला था, नहीं एहतशाम, हाथ को संभाल लो, मेरे बाप की जगह पर है वो, छोड़ दो, सुसर है, इतना तो बोल ही सकता है। जबकि एहतशाम ने हैरान होकर अपने दोस्त को देखा था, जो इस तरह की बात सुनकर भी खामोश रहा था। और फिर जब निगाह बराबर में बैठी छोटी लड़की पर गई थी तो हैरानगी से उसकी लड़की की आंखें बड़ी हो गई थी। वो हर किस्म की लड़की का तसव्वुर कर सकता था, लेकिन इतनी छोटी, वो मगर खामोश रहा था। उसने वहाँ से आए हुए तमाम गार्ड्स को नदीम और शमा बेगम को संभालने का हुक्म दिया था और मौलाना साहब को लिए वो मनहाज के बराबर वाले सोफे पर बैठ गया था। अबीहा का दम निकलने के दर पर आ चुका था। ये उसके साथ क्या हो रहा था, उसे कुछ समझ ही नहीं आ रहा था। मौलवी साहब घबराए लहजे में बोले थे, इस तरह ज़ोर ज़बरदस्ती निकाह नहीं किया जाता। ये सब मायूब होता है अल्लाह ताला के नज़दीक भी। ये बुरा अमल समझा जाता है। जबकि मनहाज ने एक निगाह उस मौलवी पर डाली थी और ठंडे ठार लहजे में बोला था, लगता है मौलाना साहब आपको ज़िंदगी प्यारी नहीं है। एहतशाम कितनी बेटियां इनकी? जबकि मौलवी के चेहरे की हवाइयाँ उठ गई थी। वो घबराए लहजे में बोला, नहीं नहीं, मैं निकाह पढ़ाने के लिए तैयार हूँ। मनहाज के लब मुस्कुराहट में ढले थे। अब भैया की आंखों में नमी चमकने लगी थी। ये कैसी बेबसी थी, वो कुछ भी नहीं कर सकती थी। चंद पल का खेल था। बंदूक की जोर पर मनहाज सिकंदर ने अबीहा नदीम से निकाह कर लिया था और उसका बाप भी कुछ नहीं कर पाया था। वो जो हमेशा अपने आप को महफूज समझती थी, आज उसका ये मान टूट चुका था। वो सिसकियों से रो रही थी, जबकि मनहाज उसके बराबर में बैठा कान लपेट चुका था। वो अपनी जगह से खड़ा हुआ था और नदीम की जानिब देखते हुए बोला था, सुसर साहब, मेरे काम में दखल अंदाजी करने की अब तुम्हें कोई ज़रूरत नहीं है। अगर तुमने मेरे काम में टांग अड़ाने की ज़रा भी कोशिश की तो याद रखना, मैं मनहाज के अंदर तुम्हारी ये वर्दी भी उतरवाऊंगा और तुम्हारी बेटी को बदनाम भी करूंगा। तुम जानते नहीं हो मैं क्या चीज़ हूँ। ये बोलकर वो अबीहा की तरफ मुड़ा था। सबके सामने उसने अबीहा के माथे पे एक मोहब्बत भरा बोसा दिया था और उसके बराबर में अपनी टांग रखते हुए उसके ऊपर झुका था और उसकी नम आंखों में देखते हुए बोला था, मेरी स्वीट लिटिल प्रिंसेस, अपना बहुत ख्याल रखना। खबरदार जो कभी भी ये पर्दा करना छोड़ा। मैं बहुत जल्द तुम्हें मिलने के लिए आऊँगा, तब तक तुम अपना ख्याल रखना। ये कहते ही वो अबीहा को वहीं छोड़कर अपने मैंशन की तरफ गामजन हो गया था। वो चाहता था कि वो अबीहा को अपने साथ लेकर जाए, लेकिन उसका रोना सिसकना मनहाज सिकंदर को ये करने से रोक चुका था। वो अपने आप को बहुत बदतर समझता था, लेकिन न जाने क्यों इस लड़की के मामले में उसका दिल कमज़ोर पड़ गया था। वो कभी भी अपनी चीज़ों को अपने आप से दूर नहीं रखता था, लेकिन न जाने क्यों आज पहली बार उसके दिल ने बगावत की थी और साफ बोल दिया था कि वो इस लड़की को रोता बिलखता नहीं दिख सकता। एहतशाम और तमाम गार्ड्स हैरान थे कि मिनहाज सिकंदर अपनी बीवी को छोड़कर कैसे जा रहा है, लेकिन कोई जानता ही नहीं था इस पत्थर दिल इंसान के दिल पर पहली ही दरार पड़ चुकी थी। रास्ते पर वो बिल्कुल खामोश रहा था।
कई बार एहतशाम ने उसको मुखातिब करने के बारे में सोचा था और एक बार उसको पुकारा भी था, लेकिन वो ना जाने कहाँ गुम था। उसने एहतशाम की तरफ देखा तक नहीं था और ना ही किसी सिलसिले में उससे बात की थी, बल्कि सब चीज़ों को फरामोश किए वो गाड़ी से बाहर आती जाती गाड़ियों को सर्द निगाहों से देख रहा था। एक मुख्तसर मसाफत के बाद गाड़ी एक झटके से उसके पोर्च में रुके थे। एहतशाम उसके पास ही रात रुकना चाहता था, लेकिन गाड़ी से उतरने से पहले मिनहाज उसकी जानिब देखते हुए बोल गया था, अपने घर जाओ, तुम्हारी अम्मा गुस्सा कर रही थी। मुझे नहीं पसंद कि वो तुम्हारे लिए ज़्यादा देर इंतज़ार करे। जबकि एहतशाम एहतजाज करना चाहता था कि वो अब भी नहीं जाएगा, मगर मिनहाज सिकंदर ने जब हुक्म दे दिया तो इसकी तामील करना उस पर हर हाल में फ़र्ज़ थी। मिनहाज सीधा टेरेस पर आया था। उसका दिल अजीब सी कैफियत का शिकार था। बार बार उसकी आंखों के सामने वही नम आंखें आ रही थी। माजी की पिछली यादों में खो गया था। आज जो उसने किया था, क्या वो ठीक था, या फिर वो अपनी ज़िंदगी में कोई नया तूफान खड़ा कर चुका था। तकरीबन 4 साल पहले का वाक़या उसकी आंखों के सामने किसी फ़िल्म की मानिंद लहराया था। माजी, नहीं ज़ोया, तुम मेरे साथ ऐसा नहीं कर सकती। तुम तो मुझसे मोहब्बत करती हो, मेरे नाम की माला जपती हो, तुम मुझे धोखा नहीं दे सकती। ये गलत है, क्या तुम्हें मालूम नहीं मोहब्बत में शिर्क हराम है। वो उसके सामने खड़ा सवाल गो था, जबकि ज़ोया ने नफ़रत से रुख फेर लिया था। वो ज़हर खन लहजे में बोली थी, मुझे तुम जैसे गुंडे से शादी नहीं करनी। मैं एक ऐसे इंसान से शादी करना चाहती हूँ जो शरीफ इंसान हो, जिसका काले धंधे से कोई वास्ता ताल्लुक़ ना हो। लेकिन तुम एक बुरे शख्स हो जिसके पास सिवाय काले धंधे के और कुछ नहीं है। ज़ोया की बात सुनकर उसकी आंखों में खून उतरा था। वो उसके बाजुओं को अपनी आहनी गिरफ्त में थाम कर बोला था, तुम झूठ बोल रही हो। मुझे मालूम है तुम्हारी ज़िंदगी में कोई शामी लोग है। पहले भी तुम मेरे काम से वाकिफ़ थी। आज से पहले तो कभी तुम्हें कोई एतराज़ नहीं हुआ, फिर आज तुम इस तरह की बात क्यों कर रही हो। वह तड़प कर बोला था, जबकि ज़ोया एक पल के लिए सहम गए थे, मगर अपने चेहरे के तासुरात पर काबू पाकर बोली थी, मैंने तुमसे कभी मोहब्बत की ही नहीं थी। हाँ, मैं तुम्हारी शख्सियत से ज़रूर मुतासिर हुई थी, मगर अब मुझे तुम्हारे वजूद में ज़रा बराबर भी दिलचस्पी नहीं है। तुम एक स्मगलर हो जो कभी भी पुलिस के हत्थे चढ़ सकते हो। तुम्हारा कोई भरोसा नहीं है। जबकि ज़ोया की बात सुनकर वो पूरे कल से ज़मीन बोस हुआ था और उसके आगे हाथ जोड़ते हुए बोला था, मैं तुम्हारी खातिर सब छोड़ दूँगा। मैं वादा करता हूँ ज़ोया, मैं तुम्हारे लिए सब कुछ कुर्बान कर दूँगा। अपना करियर, अपना मुस्तकबिल तुम्हारी खातिर सब खाकसर कर दूँगा। लेकिन मुझे तुम इस तरह छोड़कर ना जाओ। मैं तुम्हारे बगैर नहीं रह सकता। मैं तुमसे अपनी मोहब्बत की भीख मांगता हूँ। जबकि ज़ोया का दिल एक पल के लिए काम गया था, मगर वह सफ़ाक बनी हुई थी। अगर आज वो मनहाज को मना नहीं करती तो वो कभी भी अपने इश्क को हासिल नहीं कर सकती थी। हाँ, मनहाज सिकंदर बिल्कुल ठीक बोल रहा था। ज़ोया पहले ही किसी और को दिल दे बैठी थी और वो वापस अपनी पहली मोहब्बत के पास जाना चाहती थी। उसने महज अपना दिल बहलाने की खातिर मनहाज सिकंदर का साथ पाया था, लेकिन जब उसको अपनी पहली मोहब्बत मिली तो वो मिनहाज सिकंदर की बेतहाशा मोहब्बत और उसकी लगन को भूल गई थी और अपनी पहली मोहब्बत का दोबारा हाथ थाम लिया था। मिनहाज रोता रह गया था, उसके आगे मिन्नतें करने लगा था, मगर वो साफ बोल चुकी थी कि वो मरती मर जाएगी लेकिन उसका साथ कभी हासिल नहीं करेगी। मासी का वो दर्दनाक लम्हा याद करके आज 4 साल बाद भी मिनहाज सिकंदर की आंखें नम हो गई थी। वो तकलीफ़ से आज भी रो पड़ा था। हाँ, वो मजबूत असाफ का मालिक, वो चट्टानों जैसी सख्ती रखने वाला शख्स आज भी अपनी मोहब्बत को याद करके तकलीफ़ से रो पड़ा था। बेशक इंसान की पहली मोहब्बत उसको कभी हासिल नहीं होती और यही हाल मिनहाज सिकंदर का था। वो चाहता तो ज़बरदस्ती भी ज़ोया को हासिल कर सकता था। उसे सवाल करने वाला जब भी कोई दुनिया में मौजूद नहीं था, मगर वो मिनहाज था। वो अपनी पसंदीदा चीज़ें छीन लेता था, मगर वो इसकी मोहब्बत थी, वो इसे बेइंतहा इश्क करता था और उसको वो ज़बरदस्ती भी हासिल नहीं कर पाया था। काफ़ी देर टेरेस पर ही खड़े रहने के बाद वो अपने कमरे में आ गया था। ना जाने क्यों आज उसका दिल पहली बार किसी दूसरी लड़की को देख कर धड़का था और 4 साल के बाद पहली बार यह एहसास दिल में जागा था कि इसकी ज़िंदगी में किसी औरत को होना चाहिए। और फिर उसने ज़्यादा वक्त नहीं लिया था। उसने ज़ोया की तरह भी हक अपने साथ बिना रिश्ते के नहीं रखा था, बल्कि इसी पल से निकाह किया था और अपने साथ हमेशा हमेशा के लिए जोड़ लिया था। वो ज़ोया को तो छोड़ चुका था, मगर
ابیحا کو اپنی زندگی سے نہیں جانے دے سکتا تھا۔ وہ رات اس کے لیے خوشکن بھی تھی اور اذیت بھری بھی تھی، جو آج پوری طرح سے اپنی پہلی محبت سے دستبردار ہو گیا تھا۔ اس نے اپنے آپ سے وعدہ کر لیا تھا کہ وہ مرتا مر جائے گا، لیکن اب کبھی بھی زویا فرید کو یاد نہیں کرے گا، بلکہ ابیحا کے ساتھ اپنی نئی زندگی کا آغاز کرے گا۔ اگلی صبح نئی امیدیں لیے روشن ہوئی تھی، مگر اس کو معلوم ہی نہیں تھا کہ آج اس کی زندگی میں کس طرح بدلاؤ آنے والا ہے، اس کی زندگی کس طرح تبدیل ہونے والی ہے۔ وہ جو زویا فرید کے عشق میں آج بھی مبتلا تھا، اس کا عشق کس طرح ریزہ ریزہ ہونے والا ہے۔ وہ ڈائننگ روم میں بیٹھا ناشتہ تناول کر رہا تھا جب اس کا موبائل رنگ ہوا تھا۔ اس پہر کس کا فون آ سکتا تھا؟ حالانکہ اس کے بزنس ڈیلرز اور ورکرز کو معلوم تھا کہ اس پہر وہ ناشتہ کرتا ہے۔ اس نے موبائل دیکھا تو سامنے احتشام کالنگ لکھا آ رہا تھا۔ وہ ایک پل کے لیے حیران ہوا، بھلا کیا احتشام کو معلوم نہیں تھا کہ اس پہر اس کی کیا مصروفیات ہوگی؟ مگر اس نے فوراً اس کی کال ریسیو کی تھی۔ وہ کبھی بھی احتشام کو نظر انداز نہیں کرتا تھا، اور جیسے اس نے موبائل کان سے لگایا اور احتشام کی بات سنی تھی، اگلے ہی لمحے وہ بے ساختہ باہر کی طرف آ گیا تھا۔ ملازمین نے ایسی بے چینی پہلی بار دیکھی تھی۔ اس کے چہرے کی رنگت ہی تبدیل ہو گئی تھی۔ اس کو یقین ہی نہیں آ رہا تھا کہ ندیم اس حد تک جا سکتا ہے۔ وہ گاڑی میں بیٹھا تھا، گارڈز کو بھی ساتھ چلنے کی اس نے ہدایت نہیں کی تھی۔ وہ گاڑی زن سے بھگاتا ہوا بس اڈے کی طرف مڑ چکا تھا۔ احتشام کا کہنا تھا کہ معلوم ہوا ہے ندیم اپنی بیٹی کو لاہور روانہ کر رہا ہے، جبکہ یہ خبر ہی منہاس سکندر کے ہوش اڑا چکی تھی۔ اس نے سوچا بھی نہیں تھا ندیم اس حد تک جا سکتا ہے۔ وہ محض اس کو اس لیے وہاں چھوڑ کر آیا تھا کہ ابھی وہ اس کو وقت دینا چاہتا تھا۔ وہ کم عمر تھی، اتنی چھوٹی عمر میں وہ اس پر رشتے کا بوجھ نہیں ڈالنا چاہتا تھا، لیکن ندیم اس بات کو فراموش کر چکا تھا۔ وہ بس اڈے پر پہنچا تھا، لیکن بدقسمتی سے گاڑی پہلے ہی چلی گئی تھی۔ منہاج کے ساتھ ساتھ ہی احتشام اور اس کے گارڈز کی گاڑیاں بھی وہیں آ کر ٹھہری تھی، جبکہ مہناز سکندر بالکل ساخت اپنی جگہ پر کھڑا ہوا تھا۔ اس کو دیکھ کر احتشام سمجھ گیا تھا کہ معاملہ خراب ہے، مگر ندیم اس بات سے ناواقف تھا وہ شخص کون ہے اور کیا کچھ حاصل کر سکتا ہے۔ اس نے فوراً تمام معلومات چند پل میں حاصل کر لی تھی، اور ان کی گاڑی ایک بار پھر اس طرف کو گامزن ہو گئی تھی۔ بس کو نکلے زیادہ دیر نہیں ہوئی تھی، اس لیے انہوں نے اس بس کا فاصلہ چند ہی منٹ میں عبور کر لیا تھا اور گاڑیاں بس کے سامنے لگا دی تھی۔ ڈرائیور نے بر وقت گاڑی کو بریک لگایا تھا۔ وہ بھی خوفزدہ ہو چکا تھا کہ اتنی ساری گاڑیاں بس کے سامنے کیوں رکی ہیں۔ برقعے میں موجود وہ معصوم جان اندر سے کام گئے تھے۔ اس کا دل بار بار اس چیز کی آگاہی دے رہا تھا کہ منہاز سکندر اس کو کسی صورت معاف نہیں کرے گا۔ اس کا روپ دیکھ کر اتنا تو جان گئی تھی کہ وہ شخص کبھی بھی اس کی ذات سے دستبردار نہیں ہوگا۔ اس کے بابا جب اس کو بس اسٹیشن چھوڑنے کے لیے آئے تھے، تب اس نے کانتے لہجے میں اپنے باپ سے اس بات کا تذکرہ ضرور کیا تھا کہ منہاز سکندر اس تک ضرور پہنچے گا، وہ آسانی سے نہیں بیٹھے گا، جبکہ اس کے باپ نے اسے آنکھیں دکھائی تھی اور غصے سے بولے تھے، میرے سامنے بکواس کرنے کی ضرورت نہیں ہے، جب تک میں نہ بولوں تب تک نہ واپس آنے کی تمہیں ضرورت ہے اور نہ ہی ہم سے رابطہ کرنے کی کوشش کرنی ہے۔ جبکہ وہ اپنے باپ کی بات سن کر تکلیف سے رو پڑی تھی۔ وہ معصوم سی لڑکی کبھی اکیلی گلی کی نکڑ تک نہیں گئی تھی اور آج دوسرے شہر جا رہی تھی۔ منہاج اور اس کے گارڈز ایک ساتھ ہی گاڑی میں چڑھے تھے، جبکہ بڑکے میں موجود ابیحا اندر ہی اندر کانپ رہی تھی۔ اس نے پوری بس پر ایک طاہرانہ نگاہ گھمائی تھی اور چوتھی سیٹ پر بیٹھی اپنی بیوی کو دیکھتے ہی وہ پہچان گیا تھا۔ اس کے لب مسکراہٹ میں ڈھلے تھے۔ اس کو معلوم تھا ابیحا اس سازش میں ملوث نہیں ہے، یہ کرنے والا اس کا باپ ہی ہے۔ وہ قدم با قدم چلتا ہوا ابیحا کے پاس آیا تھا اور بنا اس کو سمجھنے کا موقع دیے بغیر اس کی کلائی تھام کر اپنے ساتھ کھڑا کیا تھا، جبکہ وہ بری طرح رونا شروع ہو گئی تھی اور گھٹی گھٹی آواز میں بولی تھی، خدا کے لیے مجھے چھوڑ دے، مجھے آپ کے ساتھ نہیں جانا۔ لیکن اس نے اس کی طرف دھیان دینا ضروری سمجھا ہی نہیں تھا۔ جس طرح وہ آیا تھا اسی طرح ہی خاموشی سے مینشن کی جانب بڑھ چکا تھا۔ ابیحا کی جان پر بن آئی تھی، گاڑی میں بھی گھٹی گھٹی سسکیاں گونج رہی تھی اور وہ سب سے بیگانہ بنا گاڑی چلانے میں مصروف تھا۔ احتشام اپنی گاڑی میں تھا اور گارڈز دوسری گاڑی میں موجود تھے۔ ابیحا نے نقاب کے حالے سے منہاج کا سنجیدہ چہرہ دیکھا تھا اور خاموشی سے نگاہیں جھکا لی تھی۔ اس کو پہلے اس بات کا اندازہ تھا یہ شخص اس کو اتنی آسانی سے دوسرے شہر نہیں جانے دے گا، جو بالکل آرام سے ایک پولیس افسر کے گھر میں گھس آیا تھا۔
उसके सामने उसकी बेटी से निकाह किया था और उसका बाप कुछ ही नहीं कर पाया था, बल्कि चोरों की तरह अपनी बेटी को दूसरे शहर भेज रहा था। यानी ये शख्स जो गाड़ी चला रहा था वो बहुत ताकतवर था। ये सोच इसकी जान निकाल रही थी। उसका रोना कल की तरह आज भी मिन्हाज सिकंदर को पसंद नहीं आया था। उसने एक झटके से गाड़ी रोकी थी और अबीहा का बाजू अपनी सख्त गिरफ्त में थाम कर उसके अपने करीब किया था और बेसाख्ता उसका निकाब हटाते हुए उसके खूबसूरत चेहरे को देखते हुए बोला था, किस बात के लिए इतना रोना लगाया हुआ है? मैं मर गया हूँ या फिर तुम्हारा बाप मर गया है? अब तुम्हारी आंख से एक आंसू भी निकला तो मैं तुम्हारा गला दबा दूंगा। अभी तक मैंने बहुत तहम्मुल का मुजाहरा किया। लड़की, ये ना हो तुम्हारी इस गलती पर मैं तुम्हारी टांगें तोड़ दूँ, फिर तुम्हें सही से रोने का बहाना दे दूंगा। जबकि वो बुरी तरह खौफजदा हो गई थी और आंखें नीचे कर ली थी। जैसा वो समझ रही थी ऐसा ही हुआ था। वो आदमी वाकई जल्लाद था, इसमें बिल्कुल भी रहम नहीं था। वो सीधा उसको मेंशन लेकर आया था और ज़बरदस्ती गाड़ी से निकाल कर अपने कमरे की तरफ बढ़ा था। वो भी रो रही थी, उसके आंसू रुकने का नाम ही नहीं ले रहे थे। कमरे में आते उसने अबीहा को एक झटके से दीवार के साथ लगाया था। दोनों एतराफ में हाथ रखे थे और उसका मनमोहनी चेहरा अपनी आंखों में बसाते हुए बोला था, मैं बहुत प्यार से रहने का आदी हूँ, मगर तुमने मेरे साथ बहुत गलत किया है। मैं तुम्हें इस रिश्ते के लिए वक्त देना चाहता था, लेकिन तुमने मेरी बात को अहमियत ही नहीं दी, बल्कि ये शहर छोड़कर भागने की कोशिश की है। अब इसकी सज़ा तुम्हें हर हाल में मिलेगी और तुम्हारे बाप को भी सज़ा भुगतनी होगी। तुम्हें मालूम है मेरा नाम मिन्हाज सिकंदर है। मैं गलती करने वालों को माफ़ी नहीं देता। जबकि अचानक ये बिहा रोते रोते उसके सीने से लग गई थी। वो छोटी सी लड़की इसमें ही कहीं छुप जाना चाहती थी। उसका पूरा जिस्म एक पल के लिए साख्त हो गया था। हाँ, आज से पहले भी कई लड़कियां उसके करीब आई थी, उसके सीने से लगी थी, कई ने उसके साथ ताल्लुकात कायम करने की कोशिश भी की थी, लेकिन आज पहली बार जो एहसास उसे हो रहा था, आज से पहले कभी नहीं हुआ था। वो लड़की रोते हुए बोली थी, मुझे माफ़ कर दे सिकंदर जी, मेरा कोई कसूर नहीं है। बाबा को मैंने कहा भी था कि मैं नहीं जाना चाहती, मुझे ना भेजे, वो मुझे ढूंढ लेंगे, लेकिन बाबा ने मेरी बात ही नहीं सुनी। मगर आप मेरे बाबा के साथ कुछ नहीं करना, मैं उनसे बहुत प्यार करती हूँ, वो बहुत अच्छे इंसान हैं। आपको मालूम है मेरे बाबा ने आज तक कभी रिश्वत नहीं ली, अम्मी से भी बहुत प्यार करते हैं, मेरी भी हर ख्वाहिश को पूरा करते हैं। प्लीज़ मुझे माफ़ कर दे। उसकी नम और मासूम आवाज़ सुनकर मिन्हाज सिकंदर के दिल पर दूसरी बार दरार पड़ी थी। वो जो कभी गलती पर माफ़ ही नहीं करता था, आज दूसरी बार फिर उसका दिल बगावत कर रहा था कि नहीं, वो मासूम है, इसका कोई कसूर नहीं है, वो सज़ा की मुस्तहिक नहीं है, बल्कि मोहब्बत की हकदार है। अनजाने में ही सही उसने अपने हाथ अबीहा के गिर्द लपेट लिए थे और उसके बालों को सहलाते हुए बोला था, लिटिल प्रिंसेस, मैंने कल भी कहा था मुझे तुम्हारा रोना अच्छा नहीं लगता, मैं कभी नहीं बोलूँगा, मगर तुम चुप हो जाओ ना, तुम्हें और ना तुम्हारे बाप को। ये सुनने की देर थी कि अबीहा यकदम उससे दूर हुई थी और उसको देखते हुए इश्तियाक भरे लहजे में बोली थी, सिकंदर जी, आप सच बोल रहे हैं? आप वाकई मुझे सज़ा नहीं देंगे? उसने सर को हल्की सी जन बच दी थी और वो खुशी से चहकते हुए एक बार फिर उसके सीने से लगी थी। ये कैसा अनजाना एहसास था, वो समझ ही नहीं पा रहा था। उसके गिर्द हसार मजबूत करता, इससे पहले वो झिझक कर उससे दूर हुई थी और एक बार फिर शर्मिंदा लहजे में बोली थी, आई एम सॉरी, मुझे इस तरह आपके करीब नहीं आना चाहिए था। वो बस मैं थोड़ा खुश हो गई थी, लेकिन सिकंदर जी, मैं बुरी लड़की नहीं हूँ, मैं बहुत अच्छी लड़की हूँ। मैंने कभी किसी लड़के की तरफ नज़र उठाकर भी नहीं देखा। आपको पता है, वह मज़ीद कुछ कहते इससे पहले ही मनहाज के लब मुस्कुराहट में डले थे। उसने उसके लबों पर उंगली रखी थी और उसकी आंखों में देखते हुए बोला था, तुम्हारी सारी बातें मैं रात में आकर सुनूंगा, तब तक तुम अपने आप को तैयार करो। मेंशन घूमो, मुलाजमिन से मिलो और अपना चार्ज संभालो। अब तुम्हें ही मेरी हर जगह की फ़िक्र करनी है, ठीक है? वो कुछ कहती या जवाब देती, इससे पहले ही मनहाज अपने कदम बाहर की तरफ बढ़ा चुका था। उसका बिल्कुल दिल नहीं था उसको छोड़ के जाने का, लेकिन इसकी बहुत ज़रूरी मीटिंग थी जिसमें जाना बेहद ज़रूरी था। इस बात का तो वो अंदाज़ा कर चुका था। अबीहा एक बातूनी लड़की है, उसके साथ जितनी भी बातें की जाएं वो थकती नहीं है और यही चीज़ मनहाज सिकंदर को बहुत पसंद आई थी। वो सीधा ऑफिस आया था और मीटिंग अटेंड करने के लिए दूसरे ऑफिस जा चुका था। वहाँ उसे हाथों हाथ लिया गया था, उसे सरबराही कुर्सी पर बिठाया गया था, लेकिन वहाँ जाकर भी उसका ध्यान अबीहा की तरफ ही था। मीटिंग में महज दो लोगों ने आने का शिद्दत से इंतज़ार किया जा रहा था,
उनके आते ही मीटिंग का आगाज़ होना था। काफ़ी देर गुजर जाने के बाद भी जब वो दोनों तशरीफ़ ना लाए तो अचानक ही मनहाज अपनी जगह से खड़ा हो गया था। वहाँ की इंतज़ामिया को देखते हुए गुस्से से बोला था, जब यहाँ पर बंदे ही पूरे नहीं हैं तो मुझे क्यों बुलाया गया है? बेवजह मेरा इतना वक्त ज़ाया कर दिया। मैं फालतू इंसान नहीं हूँ जो मुँह उठाकर कहीं भी चला जाऊँ। मैं मिन्हाज सिकंदर हूँ, जिसके पास एक पल के लिए भी बेवजह टाइम नहीं होता। अपनी मीटिंग आप अपने तक ही महदूद रखें, मुझे कोई डील नहीं करनी। वो ये बोलकर बाहर की तरफ कदम बढ़ाता जब अचानक एक लड़की और एक लड़का मीटिंग रूम में दाखिल हो गए थे। इस लड़की को देख मनहाज सिकंदर अपनी जगह पर साख़त हो गया था। वो कोई और नहीं बल्कि ज़ोया फ़रीद थी, उसकी पहली मोहब्बत, जो 4 साल पहले मिन्हाज सिकंदर को उसके मुंह पर रिजेक्ट करके गई थी। वजह उसका काला धंधा था, उसके गैरकानूनी काम थे, और आज एक बार फिर उसको अपने सामने देख उसका वजूद पत्थर का हो गया था। लेकिन आज पहली बार मिन्हाज सिकंदर को अपने दिल में हलचल होती हुई महसूस नहीं हुई थी। जो एहसास अबीहा को देखकर हुआ था, वो एहसास ज़ोया फ़रीद को देख बिल्कुल भी महसूस नहीं हो रहा था। वो इंतज़ामिया को देख माफ़ी तलब लहजे में बोली थी, हमारी गाड़ी का टायर फट गया था, जिसके बायस हमें देर होगी, माफ़ी चाहती हूँ, मीटिंग का आगाज़ करते हैं। ये बोलकर वो अपनी नशीद संभाल चुकी थी, जबकि दूसरा लड़का भी उसके बराबर में बैठ गया था। मनहाज उसको जानता था, वो कोई और नहीं बल्कि ज़ोया का क्लास फेलो इरफान था, जो उसका शौहर भी था। वो मीटिंग से चला जाना चाहता था, लेकिन इंतज़ामिया ने उससे माफ़ी मांग ली थी और वो खामोशी से अपनी जगह संभाल गया था। इस बार झटका खाने की बारी ज़ोया की थी। वो अपने सामने मिन्हाज को देख काम के रह गई थी। उसको मालूम था उसको ये डील किसी सूरत नहीं मिलेगी। वो मुसलसल मिन्हाज को देख रही थी। 4 साल के दरमियान वो काफ़ी तब्दील हो गया था। उसने अपने आप को बहुत अच्छे से मेंटेन कर लिया था। अनजाने में ही अपने किए पर ज़ोया फ़रीद को अफसोस हुआ था। उसने महज उसके गैर कानूनी काम को मोहरा बनाया था और उससे रिश्ता तोड़ लिया था। हालांकि उसे कोई फ़र्क नहीं पड़ता था, क्योंकि मिन्हाज को आदत में शुमार था। अपने से जुड़े हुए रिश्तों से वो हमेशा बुरे काम से दूर रखता था। उसने कभी भी ज़ोया को इन तमाम काम के बीच में आने नहीं दिया था। मीटिंग का आगाज़ कर दिया गया था, जबकि बार बार ज़ोया मिन्हाज को ही देखती जा रही थी, लेकिन उसने एक दफ़ा भी उसकी तरफ नहीं देखा था। मीटिंग बहुत ही बेहतरीन अंदाज में हो गई थी, और जब वो बाहर जाने लगा तो रास्ते में वो हायल हुए थे। उससे बात करने की कोशिश की थी, मगर उसने उसकी तरफ ध्यान ही नहीं दिया था। वो सीधा अपने मेंशन वापस आया था। ज़ोया की मौजूदगी में भी उसे अबीहा का ही ख्याल आता रहा था कि वो मेंशन में अकेली क्या कर रही होगी। अकेले कहीं वो बोर ना हो रही हो। अगर कहीं वो रो रही हुई तो फिर उसका मीटिंग पर भी रुझान नहीं था। वो जल्द से जल्द मेंशन वापस जाना चाहता था। हालांकि मीटिंग के बाद उसका डिनर था, लेकिन उसने रुकना ज़रूरी नहीं समझा था। वो फ़ौरन घर वापस आया था और उसको अपनी बीवी लाउंज में मुलाजमा के साथ बातें करती हुई नजर आई थी। वो सुबह इस बात का अंदाज़ा कर चुका था कि उसकी बीवी बेहद बातूनी है। उसके लब मुस्कुराहट में डले थे। वो खामोशी से अबीहा के पीछे आकर खड़ा हो गया था और मुलाजमा को जाने का इशारा कर दिया था। वो कुछ बोल कर पलटती, इससे पहले ही मिन्हाज ने उसके गिर्द अपने बाजुओं का हिसार तंग किया था, जबकि वो चहक कर बोली थी, सिकंदर जी आप आ गए। आपको मालूम है मैं आपका काफ़ी देर से इंतज़ार कर रही थी। आपको मैं एक बेहतरीन बात बताती हूँ। मैंने आपके मेंशन को वो और भी कुछ कहना चाहती थी, लेकिन इससे पहले ही मिन्हाज उसके लबों पर झुक गया था और अपनी तशनगी मिटाने लगा था, जबकि अबीहा का सांस ऊपर का ऊपर और नीचे का नीचे रह गया था। मिन्हाज के अंदर अब भी अपना रिश्ता नहीं बनाना चाहता था, लेकिन वो अपने आप को काबू में नहीं रख पाया था। अबीहा को वो अपनी बाहों के हिसाब में कैद कर चुका था और सीधा कमरे की तरफ बढ़ गया था, जबकि उसकी बाहों में शर्माई से अबीहा घबरा रही थी। वो कोई छोटी नहीं थी, 18 साल की थी। उसको शादीशुदा ज़िंदगी के तमाम तकाज़े मालूम थे, मगर हर लड़की इस वक्त सहम जाती है, और उसका भी कुछ ऐसा ही हाल था। मिन्हाज सिकंदर ने उसे कोई रायत नहीं दी थी। अपने तमाम हकूक़ उससे हासिल किए थे और उसको इस बात का एहसास दिलाया था कि वो मिन्हाज के लिए क्या मुकाम रखती है। पूरी रात अपनी तशनगी मिटाने के बाद उसने वादा किया था कि वो कभी भी अबीहा को तकलीफ़ नहीं देगा, बल्कि उसके साथ खुशियों भरी ज़िंदगी बसर करेगा। वक्त का घूमता जा रहा था। तकरीबन 6 महीने बाद अबीहा ने मिन्नत करने वाले अंदाज में उससे गुजारिश की थी कि वो अपने तमाम गलत काम तर्क कर दे। वो हराम की कमाई नहीं खाना चाहती, वो हलाल की ज़िंदगी बसर करना चाहती है। जबकि अबीहा की बात सुनकर
نہ جانے کیوں منہاج کے دل میں عجیب سی کیفیت پیدا ہو گئی تھی۔ اسے شرم سی آئی تھی، کیا اس کی بیوی اس کی کمائی کو حرام کی بول رہی تھی؟ اور یہی ایک پل تھا جو کام زویا فرید نہیں کر پائی تھی، وہ کام ابیہا نے محض چند مہینوں میں ہی کر دیا تھا، اور منہاج سکندر جیسے بڑے بزنس مین کو برے عمل سے روک کر اچھائی کے راستے پر گامزن کر دیا تھا۔ اور بے شک ایک آپ کا ہمسفر ہی ہوتا ہے جو آپ کو برے اور اچھے دونوں ہی راستے چننے پر مجبور کر دیتا ہے، اور منہاج سکندر کے ہمسفر نے اسے اچھائی کے راستے پر گامزن کر دیا تھا۔